ड्रीमलैंड जंगल में मिनकी चिड़िया सबसे ज्यादा पसंद कईल जाए वाला पक्षी रहे, काहे कि ओकरा जैसन जंगल में कोई न रहे। एक बार मिनकी चिड़िया अपन घोंसला में बैठल रहे, तभी सोनू कबूतर ओकरा लगे आई। मिनकी बहन, हमके तहार मदद के जरूरत बा। हमार बच्चा चिंकू जेकरा उड़े भी ना आवेला, वो खेल खेल में वो गड्ढा के अंदर गिर गइल बा। वो गड्ढा तो बा बहुत गहीर, लेकिन ओकर मुंह इतना छोट बा कि हमहू अंदर नहीं घुस सकत। लेकिन हमके लागता कि तू ओकरा अंदर घुस सकेलू और चिंकू के बाहर निकाल के ला सकेलू। हाँ तो फिर देर काहे के बा, चला अभी चलल जाओ। मिनकी चिड़िया सोनू कबूतर के साथे चल देलस और एक जगह पहुँच गई। एगो जमीन में एगो बहुत छोट छेद दिखाई देत रहे, ओकरा लगे ही कई सारा पक्षी भी बैठल रहन सा। अरे मिनकी चिड़िया तू आ गईलू, देखा इहे उ छेद बा जेकरा अंदर सोनू कबूतर के बच्चा फसल बा। ई दिखे में तो बहुत ही छोट बा, लेकिन एगो बच्चा के जान बचावे खातिर हमरा ये रिस्क लेवे के ही पड़ी। ई कह के मिनकी चिड़िया तेजी से बिना ज्यादा सोचे वो छेद के अंदर चल गई। अंदर जाए के बाद सब पक्षी ओकर बाहर आवे के इंतजार करे लगलन सा। मिंकू चिड़िया तू ठीक तो हऊ? तोहके चिंकू मिलल कि ना? ई सवाल पर अंदर से कौनो जवाब न आइल। तभी सब पक्षी छेद के थोड़ा और करीब अइलन सा। तभी मिनकी चिड़िया उस छेद से बाहर आइल और सबके नजर आइल कि चिंकू ओकरा पैर में लटकल बा। अरे वाह, मिनकी चिड़िया फिर से अपन जान खतरा में डाल के हमरा बच्चा के जान बचौलस। कितना फक्र के बात है। हम जब भी केहू के मदद करी ना, हमरा बहुत अच्छा लागेला। यही तरह मिनकी चिड़िया हमेशा जंगल वासियन के मदद करत रहे। लेकिन एक दिन अचानक से मिनकी चिड़िया के तबीयत खराब हो गई। ये हमरा का होखता? ओकर चीख पुकार सुन के आसपास के कुछ पक्षी और जानवर ओकरा लगे जमा हो गइलन सा। अरे मिनकी चिड़िया का हो गइल तोके? हमरा पेट में बहुत दर्द होखता, बहुत ज्यादा। ठीक बा, तू फिक्र मत करा, हम अभी डॉक्टर बंदर के बुला के आवतानी। कुछ देर बाद सोनू कबूतर डॉक्टर बंदर के बुला के लाइल। अरे मिनकी चिड़िया, हमके समझ नहीं खियावत कि हम कैसे बोली और ई कौन हिम्मत से बोली। अरे बतावा ऐसन का बात बा जे तू इतना झिझक रहल बाड़ा? मिनकी चिड़िया सबके मदद करेले, हमनियों के कर परेशानी दूर करे में अपन पूरी मेहनत करब जा। मिनकी चिड़िया के पेट पूरी तरह से खराब हो गई बा। अगर ई जल्द ही नीला सेब ना खइलस तो सांझ तक ले एकर मौत हो जाई। ई सुन के सब चौंक गइलसन और मिनकी चिड़िया भी बहुत परेशान हो गई। अगर बात नीला सेब के हा तो हम मिनकी के ले आके देहब। हमके पता बा ओकर पेड़ कहाँ बा। तू डरा काहे रहल बड़ा हमके? हम ऐसन ऐसे कह रहल बानी कि इंसान हमनी के जंगल के 100 गो पेड़ कटले तो नीला सेब के वो इकलौता पेड़ भी काट देले। यही से अब ओकर मिलल नामुमकिन बा। ई सुन के अब सब बहुत ज्यादा दुखी हो गइलन सा और मिनकी चिड़िया के दया के भावना के साथे देखे लगलन सा। तभी वहाँ पे छोटू खरगोश आइल। अरे छोटू खरगोश, ई तहर आँख में का हो गई? आज सुबह ही हमार आँख में कोनो ऐसन पदार्थ गिर गइल बा जेकरा वजह से बहुत जलन होखता। हमार आँख भी नइखे खोलत। अरे लागत तहर आँख में आग के पेड़ के पत्ता के दूध गिर गइल बाटे। तो अभी ठीक कैसे होखे? जहाँ तक हमके पता बा, काली पहाड़ी के नीचे वाला छोर पर एगो ऐसन पौधा बा जे पर हरा रंग के फूल उगेला। अगर उ फूल के पंखुड़ी के एक बूंद रस तहर आँख में डाल दियाओ तो तहर आँख बिल्कुल खुल जाई। और ये अगर ऐसा ना कैलू तो आँख के साथ साथ तहर कान और दिमाग भी खराब हो जाई। लेकिन काली पहाड़ी के नीचे तो बहुत अंधेरा होखेला, वहाँ तो दिन में भी कुछ ना नजर आवेला, तो कौन वहाँ जा सकेला? ई काम हम करम। अरे तहार तबीयत तो खुद खराब बा, तू कैसे ही काम कर सकेलू? कौनो बात ना, हमरा लगे रात तक के समय बा। अपन मरे से पहले हम छोटू खरगोश की नया जिंदगी देके ही जाएम। ई सुन के सब जानवरन के आँख छलक आइल
और मिनकी चिड़िया वहाँ से काला पहाड़ी के तरफ उड़ गई। 1 घंटा के सफर के बाद ओकरा काली पहाड़ी नजर आवे लागल। हमार पेट में कितना दर्द होखता। हे भगवान, हमरा बस अपन आखिरी काम पूरा कर लेवे दा, ओकरा बाद अपना पास बुला लिया। वो हिम्मत करके काली पहाड़ी के नीचे वाला छोर में उतर गई और एने ओने देखे लागल। यहाँ कितना सारा पेड़ पौधा बा, वो हरा फूल के हम यहाँ कैसे ढूंढी? अपन दर्द के साथ वो बहुत देर तक ढूंढे जारी रखलस और आखिरकार ओकरा हरा रंग के फूल के पौधा नजर आ गए। वो एगो फूल तुरलस, लेकिन जैसे ही ओकरा के लेके उड़े चहलस तो ओकर तकलीफ बढ़े लागल। हे भगवान, हमरा के हिम्मत दो, हमरा से अब हमार दर्द बर्दाश्त नहीं के होखत। हमें फूल के कैसे उठाई? बस थोड़ा देर खातिर हमार दर्द बंद कर दा। वो जमीन पर बैठ के लंबा लंबा सांस लेवत रहे। ओकर आंख बंद होखे वाला रहे। तभी ओकर नजर सामने एगो पेड़ पे पड़ल, जेकरा पे नीला सेब उगल रहे। अरे नीला सेब, ई तो वही नीला सेब है जेकरा के खाए खातिर बंदर डॉक्टर बतैले रहे। अब वो हिम्मत कैलस और उड़ के पेड़ पर बैठ गई। वो नीला सेब में 2-3 बार मुंह मार के ओकरा अच्छा से चबा के खैलस। ओकरा के खात ही ओकर दर्द उड़नछू हो गई। अरे वाह, हम तो बिल्कुल ठीक हो गई नी, भगवान तहर शुक्र है। अब वो फूल के उठौलस और फुर्ती के साथ आसमान में उड़ गई। कुछ देर उड़े के बाद वो जगह वापस पहुंच गई। छोटू खरगोश अब भी दर्द में चीखत रहे। अरे मिनकी चिड़िया अपन वादा फिर से निभा देलस, ऊ आ गईल। डॉक्टर बंदर मिनकी चिड़िया से ऊ हरा फूल ले लेलस और फिर ओकरा के छोटू खरगोश के आँख में निचोड़ देलस। ओकर रस आँख में पहुँचत ही खरगोश के आँख खुल गई और वो बिल्कुल ठीक हो गई। अरे वाह, हम तो ठीक हो गई नी। तहार बहुत बहुत शुक्रिया मिनकी चिड़िया। मिनकी चिड़िया, अब तहार पेट के दर्द कैसन बा? अब तक तू ठीक लागताड़ू? अरे भाई लइसन, जब हम छोटू खरगोश खातिर वो फूल लेवे गई नी तो उहे पौधा के लगे हमरा के नीला सेब के पेड़ नजर आइल और हम ओकरा के खा लेनी। अरे वाह, अरे वाह। ई सुन के सब जानवर एक साथे खुशी से उछल पड़लसन और फिर डॉक्टर बंदर कहलस, मिनकी चिड़िया छोटू खरगोश के जान बचावे वहाँ गईल रहे, यही से भगवान ओकर परेशानी भी दूर कर दिहलन। हाँ सही कहला, दूसरन के बारे में अच्छा सोचे वालन के ऊपर वाला कभी बुरा ना करेला।